मैया के डीजे करबू जनवा हो तबे होई जोरुआ ललनवा होई महादानी बात जानेला जहनवा भौजी हो मानिला न हमारो कहनवा होई महादानी बात जानेला जहनवा भौजी हो मानिला न हमारो कहनवा पूरा हो जाई अरमनवा हो पूरा हो जाई अरमनवा हो छठी मैया के करबू पूजा हो तबे होई जोरुआ ललनवा हो छठी मैया के करबू पूजा हो तबे होई जोरुआ ललनवा हो डीजे मनीष रक्सौल सब महतारी बैठे धोई के चरनिया भोरे भोरे चमके सुना गंगा जी के पनिया सब महतारी बैठे धोई के चरनिया भोरे भोरे चमके सुना गंगा जी के पनिया दौरा के देह हम घाटे पहुँचाई खिल जाई हमारो अंगनवा हो खिल जाई हमारो अंगनवा हो छठी मैया के करबू पूजनवा हो तबे होई जोरुआ ललनवा हो छठी मैया के करबू पूजनवा हो तबे होई जोरुआ ललनवा हो डीजे मनीष रक्सौल महिमा महान इनकार जानेला जहान हो सब परवैतिन के पूरा बेअरमान हो महिमा महान इनकार जानेला जहान हो सब परवैतिन के पूरा बेअरमान हो गुलशन देवदायानंद से अर्घ दिलवई हो परवीन के मानिला कहनवा हो परवीन के मानिला कहनवा हो छठी मैया के करबू पूजनवा हो तबे होई जोरुआ ललनवा हो छठी मैया के करबू पूजनवा हो तबे होई जोरुआ ललनवा हो होई महदानी बात जानेला जहनवा भौजी हो मानिला न हमारो कहनवा पूरा हो जाई अरमनवा हो पूरा हो जाई अरमनवा हो छठी मैया के करबू पूजनवा हो तबे होई जोरुआ ललनवा हो छठी मैया के करबू पूजनवा हो तबे होई जोरुआ ललनवा हो। PM रिकॉर्डिंग स्टूडियो क्रांति चौक आलमनगर मधेपुरा।